जीना रासे कर दिया भाई इसने तो। अरे सुना है के? आ गई, लो। के ल्यूं इनका? रोटी खा लो। बहुत सुथरी बनाई तने, इतना टाइम मिल्या होगा तने, है ना? यो अचार भी तड़कै उठ के घाल्या होगा। आली पाली आई ढाल प्याज दे दे ल्या के। चल जड़ तै। तो रोटी कौन बगाया करे? अरे तू मन्नै जूते ल्या दे। गलती या हो रही है, मन्नै थाली बगाई, तू कोनी बगाई। तो क्या हो गया इसा? सुबेरे सुबेरे छोह में क्यां तै आ रहे हो? सवेरे उठ के तेरे बरगी निर्भाग के दर्शन होंगे ना, माथा न्यूए पाटेगा। गंवार किते की निकल जा, मैं न्यू कहूँ जूते ल्या दे तू मेरे। इस घर में मेरे पै एक मिनट नहीं काढ़ी जांदी है। पां भीतर धरते ही तलवे में आग लग जाए मेरे। मेहंदी लाग रही है। न्यू कही थी तेरे तै धो दिए, हैं? समझ में कोनी आंदी के? इन्नै जेवड़ी तै बांध के अर दोनों बलना टांग दे मेरे गल में। बेरा लाग जा लोगां नै, किसी एक बहू लेकर आ रहा हूँ। एक बात बता, तन्नै तेरा थोपड़ा थोपड़ा मांजणा आवै के? कौन करेगा इन्नै? और ले हुई, हैं? तो ना राजा के ब्याह रखी है, काम आली ला लूंगा एक, हैं? आराम का चाहिए पड़ी पड़ी बेड पे, ना तो आगे आगे कर, जा। होई जा मेरी आंखां आगे तै, मन्या मारै सवेरे सवेरे मेरे पे। तो दूसरे ल्या दूंगी मैं। दूसरे ल्या दूंगी, तू मेरे पे ये खा के जागी। लिकड़ जा, मेरी जिंदगी तै भी लिकड़ जा रे। इस घड़ी में ल्या के न धरी है मेरै। सोनू, रोटी खा ली बेटा? हाँ, खा ली। न्यू क्यां तै बोलण लाग रहा, के बात होगी? घणे लखणां आली बहू लेकर आ रही है ना घर नै, सवेरे उठते ही फुलके दे है। इसका मतलब तन्नै रोटी खाई है कोनी? मन्नै बेरा है, तू भूखा मरदा न्यूए बरड़ाया करै सै। बेरा है तो इलाज कर दिया तन्नै। तन्नै अपना अपना दिखै माँ, तेरा हो जाओ, दूसरे की तन्नै इसी तिसी करी है। थमनै महीना आले दिन तनख्वाह चाहिए बरतण नै बस। ये जूते देख, इन्हें देख के अंदाजा ला ले, किसा एक जा हूँ। और तो इब ल्याया था तू जूते तो। हाँ, ये गारियां में भर के भी इबे ल्याया था। मन्नै तो शौक सै ना भीतर माटी पुचाण का थारै, भरत करूंगा थारै घर का। हद होगी भाई, मैं के तेरे जूते पहर के बता गार में भर के ल्याई हूँ, मेरे पै छो झाड़न लाग रहा। कसूता काम हो रहा सै। अरे इसनै भी न्यू बेरा सवेरे ड्यूटी पे जागा टिंगर, हैं? अच्छी भली सब्जी ल्या के धर राखी थी, बनाई क्यों ना? छो के काम तो आप करी जागी, घर में नार जगवाण तै ही मतलब सै वैसे। मधु! हाँ माँ। हाँ माँ की बच्ची, तन्नै न्यू बेरा है, छोरा तड़के रोटी खा के जाया करै, सब्जी सब्जी कोनी बनाई जा, इतना भी ख्याल कोनी के तन्नै। सब दिन भूखा रहेगा मेरा बेटा, मेरी आत्मा रोस है, फिर तेरे किम्मे फर्क ना पड़े। माँ, इसी कोई बात कोनी, आज मैं सुबह थोड़ी लेट उठी थी, ज्यां तै सब्जी ना बना पाई, तो मैं सोची अचार गेले रोटी दे दूंगी। फिर खा गया तेरी माँ का लोग अचार गेले रोटी? इब नहीं बोलेगी। सब दिन तन्नै न्यू शर्म कोनी आवै, पसरी पड़ी रह है। वो छोरा कमा के ल्यांदा होगा, जिते खांदी होगी बैठी बैठी, और थारे पे रोटी पानी कोनी बना टाइम पे। माँ, आज तो लेट होगी माँ, आज थम न्यू कहण लागे न्यू। अच्छा, आज लेट होगी, आधी हाण भूखा जा सै मेरा छोरा, मन्नै बेरा सै। तड़के ही पहली तू नहा धो के तैयार होई, तू के तेरे नए यार तै मिलण जागी, पहली उसकी तैयारी करे छोरे की, पाछे सिंगर ले रे। माँ, के बोलो आप, सोच समझ के बोलो ना। सोच समझ के भी मैं बोलूं, तेरे लखण बुलवा सै। काम कर लिया कर सुथरे, किम्मे कहण की जरूरत ना पड़े और ना मन्नै भोगणा पड़े फालतू का, सिर में दर्द कर दे है। आधी सिरदर्दी तो तू है सै मेरी, उस बड़ली बहू नै देख ले, सारे कामां का लखण सै, पर सीखण वाला होना चाहिए। पर तन्नै तो न्यू सोच राखी है, न्यूए भोगे जागी रांड। बस इब खड़ी होगी ना, भूंडा मुंह कर लेगी, सुख शांति से घर में रह लेण दे इसनै। ठीक है माँ, आगे तो ध्यान रखूंगी मैं। ध्यान रखूंगी, ये बात 50 बार कह ली तन्नै, पर तेरा ध्यान और किते रह है, घर के काम में सही कोन्या। ध्यान रखूंगी। माँ, तम तो इस ढाल कहो जणू मन्नै वो भूंडा लाग्या, मैं जाणबूझ के। तो अच्छा भी कोन्या लागता ना, एक घंटा और पहले उठे, कदे मेरा माणस भूखा चल्या जा, चा पाणी सारी टाइम पर रखे तैयार है। और आपकी तैयारी है पूरी कोनी हो, खसम की तो जिद करेगी। ये भांडे मांज ले तावड़ी सी। और ये जो तन्नै सब्जी बनाई ना तेरे खातर, तो तन्नै मैं बनाऊंगी ठीक फिर, तो भी खाइए सलाद। मेरा तो मनीषा दिमाग खराब हो रहा है सही। तो किमे बात है वा बतांदे क्यां तै कोनी? सही कही है यार किसे ने, ब्याह कराओ ना तो अपना लेवल देख के कराना चाहिए। मन्नै पहले न्यू बेरा हुंदा ना इसी गंवार गेल्या मेरा पाला पड़ेगा, मैं कसम तै पहले फेर भाज जाऊंगा। इसे थम बाळक भी ना हो जो तमने क्यां का ज्ञान ना हो। साफ साफ दिखण लाग रह्या है, छोड़ छाड़ के एक पासा हो। तन्ने के लाग्गै है, मैं चाहंदा कोनी इसतै दूर होणा, अर मैं कोशिश ना कर रह्या? जै कोशिश करे ना तो इतनी बात ना बढ़नी थी या, कद के नक्की हो जाओ। और ब्याह कर राख्या है। मेरे तै बूझ के करया था फिर? अरे तो नू कहूँ हूँ ब्याह कर राख्या है, नू एकदम किस तरह ताड़ दूँ ना? सीधे सीधे कह दो ना भाई, मन्ने तेरे गेल कोनी रहणा, तू अपणा घर, मैं अपणा घर, बस। इतनी मैच्योर ना हो, समझी? तो वो ठेका भी मन्ने ठा राख्या कि मैच्योर बणेगी फिर तू उसने छोड़ेगा? अरे छोड़ दूंगा यार, मैं तो नू चाहूँ, तो कब छोड़ेगा? दुनाली दे दूँ, तू जाके उसके गोली मार दे, तेरी भी मन की भड़ास निकल जाएगी। मैं अपणे हाथ क्यों गंदे करूँ? हाँ, मेरे कराइए तू सब, क्या है मैं। उसने नू कह दो साफ सीधी जाके न, भाई तू मन्ने अच्छी कोनी लागती, मैं तेरे गेल नहीं रहणा चाहंदा, बस। तो एक काम कर दे। के? एक पर्ची पर लिख के दे दे, मैं उसने पकड़ा दूंगा, वा पढ़ लेगी अर सवेरे झोला पैक करके अपणे घरां चली जाएगी। थारे मुंह में जबान है ही कोनी, थामे तो बोलण का बेरा ही कोनी। बोलण का बेरा जद्दे चुप सूं, मौका मिलेगा जद्दे बोलूंगा। थारा किम्मे ना बिगड़ रह्या, बिगड़ तो मेरा रह्या है ना, जो थारे तै प्यार कर लिया। अर इस आस में हूँ कि ठीक है, तम उसने छोड़ के मेरे गेल ब्याह करोगे। तन्ने तो नुआ लागे है अक मैं टाइम पास करूँ हूँ, है ना? हाँ। पागल हूँ मैं? ना, पागल तो मैं हूँ ना। मेरे क्यां की कमी है के? तो मेरे धोरै कमी है के? नौकरी मेरे पै रही, ब्याह मेरा हो रहा, सारी चीज मेरी सही है, फिर भी मैं तेरे धोरै हूँ, किसे कारण तै हूँगा। तो मेरे धोरै क्यां की कमी है? अर एक बात और सुन ले, जै तेरे में हिम्मत हो ना मेरे गेल रहण की, जिबे फोन करिए, इतना फोन मत ना कर दिए मेरे धोरै। तो बात ना समझ नहीं रही, मैं सवेर का भूखा पिसाया निकल रहा हूँ घर तै। चल ठीक है, गुस्सा अपनी जगह है, प्यार अपनी जगह है। किमे खुआ के ल्याऊँ, उठ ल्यो। वा तो बुझा कोनी, मन्ने ध्यान रखणा पड़े सारा। के बात है? के बात है? क्यूकर मुंह फुला रहा है? मुंह फुलाणा ए पड़े सै। क्यां तै? किमे घर के हैं, किमे घर के काम और किमे घर के खर्चे। इब के काम आ गया? कौन सा खर्चा आ गया इब सिर पे? खर्चा? बाबू नू कह सै रपिये दिए, ट्यूबवेल लगाऊंगा खेत में। बता इब। तो इसमें बताणा के है? तेरे पै नाट्या कोनी गया? कह दे, मेरे धोरै रपिये कोनी, छोटे पै मांग लेगा। हाँ, तेरी ओड़ की तो मन्ने कही ए कोनी कि छोटणा पै ले लो। मेरे सिर नै आया बाबू सीधा कि तेरा के घर कोनी, तेरा खर्चा कोनी लागदा, हैं? तू नाज कोनी खांदा, सीधी मेरे सिर नै होए। अरे के मैं दिखूं सूं, सारी उम्र मैं घर का खर्चा ठाऊं के, इन्ने नू कोनी दिखदी? दिखण की बात या ए सै, उन्ने मुंह फोड़ के जवाब देवेगा ना, जब मानेंगे वो, नू ना माने। उन्ने तो नू दिखे है, कमावे सै, ले लेवां रुपये, बरत देवां, के बात है? आगे घर कोनी बसाणा, बाळक सीळक कोनी होवेंगे, उनका भी करणा सै। इब तो अपणी जिंदगी ना संवर रही। अरे ये संवरण कोन दे जिंदगी, इसी माँ और इसा बाबू, और वो छोटणा का तो बेरा ना के पर लाग रे सै, वो तो धेला दे के राजी कोनी घरां नै। धेला धेला के, कमावे कित सै? उसकी बहू नू रोई जा सै, मेरा किमे नी ल्या के देंदा। हम किस किस का पूरा पाड़ांगे? उसकी बहू का पाड़ांगे, घर का पाड़ांगे, हम अपणा पाड़ां? कितने एक दिन है, हम म्हारा आगत कोन देखां के, म्हारा आगत नहीं सुधारां के? पैसे दे दो बस, घर ना बड़ दिए, ल्या रे रपिये, ल्या रे रपिये। सुधर रही है, ठीक सै। मैं नू कहूँ, एक बार बाजार में चल, थोड़ा सामान लेके आणा है। इनकी नुए टैटे रहेगी, अपणी जिंदगी तो हाथ धो के बैठ जावांगे आपां। ठीक सै, तू रेडी हो ले, चालांगे बहनी। मेरा तो भड़क हो जाए इस घर मान दिए। बस अरे यो बाबू दिख्या पाछै तो घणी हो जा है। मैं नू कहूँ इनकी आंखां गजाया ही ना कर, यहाँ पे चुप तो घर नै भी नहीं आऊं के, बाहर नहीं रह लूं के? घर नै आंदी तो ये दिखेंगे। मुंह फेर के चाल्या करे, जब मानेंगे ये। ये रन के चाह है के नहीं, मन्ने तो इसा ढंग लागे घरे बदलना पड़ेगा। क्यों बदलना पड़ेगा? इब तो घर बदलेगा, फिर ये कह देंगे गाम भी बदलना पड़ जाएगा। नू ना जिंदगी पूरी होया करे, ठीक सै, इनका स्यामी होगा ना, जब जिंदगी पूरी होगी। अरे तू टेंशन ना ले, मैं चा ल्याऊं बना के ना, फिर चालांगे बाजार में। साइड तो नहीं लिया, सर में दर्द हो रहा है। किमे तो बाहर की टेंशन, किमे घर की टेंशन। यो नीम आला कुणा है ना अपणा, ट्यूबवेल आड़े लगवा देंगे, सही रहेगा। फिर सही सै, हमने जो सोची है, हर एक पासे होणा चाहिए। छाया भी तो सै उड़ै। हाँ, छाया तो सै ही। तो लगवा लियो, बाट क्यां की सै फिर? संदीप तो पैसा ही कह राखी सै, वो पैसे देगा जिबे तो जिक्र करूंगा ट्यूबवेल आला का। तो कह राखी सै तो पीसे तो देंगे, इसे निरभाग बाळक कोन्या अपणे। मैं के निरभाग बताऊं सूं, किसी बात करे सै, बाळक तो अच्छे सै, हथेलियां पे थूक घोटे सै, और के चाहिए? संदीप रे, उरै आ भाई। क्या आ गया इबे? अरे भाई, काम सै। अरे काम के सामने के कदे, हैं? भाई नू कुकर बोलै सै, पैसा ही कही थी, वो दे दे, ट्यूबवेल लगवाणा खेत में। पेड़ कै लाग रहे के तोड़ के दे दूं, हैं? मेरे खर्चे कोनी होंदे के? मेरै लुगाई कोनी आ रही, थमनै दिखै कोनी के जमा ए फूट रही थारे आगे की? अर ना बाबू, सारी हाणा मैं रुपये क्यूकर दे देवां, वो छोटा कोनी के घर नै? ना, ना, वो छोटा हो गया, क्यों दिखेगा इन्नै? आंख्यां पट्टी बंध रही उसके नाम की तो मैं दिखूं सूं। भाई तन्नै बेरा सै, लोगां के पाणी मांगां सां, वो भी खा रहा सै, सारी जमीन खराब होगी पाणी लगा लगा के नै। इब तू पैसे दे देगा, ट्यूबवेल लाग जाएगा, आच्छे दाणे हो जाएंगे, सारा कुणबा तो खा सै। हमनै कोनी खाणा बाबू, हम तो मोल ए ले लेवांगे दाणे। और म्हारे तो दो मुंह लाग रहे हैं ना, सारा अनाज हम ए खावां सां, और तो इस घर में सै कोनी। भाई घर के खूड सै, हैं? बिना खाते गेहूं हो सां अपणे, क्यां खातर मोल ले लोगे भाई? अरे मोल लेणे पड़ेंगे, थारे लक्षण देखी। अरे मेरे पे कोनी पाटै थारा खर्चा। कोई बात कोनी बेटा, ना पीसे है ना तो किमे बात नहीं, टाल कर देंगे, थोड़े दिन पाछै लगवा लेंगे, रहण दो थम। तो तनखा मिलण ना आई है, तनखा कित जा है भाई? थमनै बेरा वा तनखा कित जा, थारा ए भोभा भरूं सूं। कौन सा भोभा भर दिया? बीमार पड़ गई इबे पहला, भगवान की दात ठीक ठाक सां हम भाई। हाँ बाबू, या और कसर पूरी कर लो, बीमार और पड़ जाओ, जुणसे रह रहे हैं ना रुपये, वो थारी बीमारी में लाग जाएंगे। ए बेटी, वो पैसे रह रहे सै ना, जिबे ते कहूँ सूं, दे दो पैसे, न्याल हो जावांगे। हो रे हो न्याल, एक आधा रुपया जोड़न ना दियो बाळकां नै, हैं? म्हारे भी काल बाळक टिक्कर होंगे, पढ़ाई लिखाई, सौ ढाळ के खर्चे होंगे, अर थारी भी तो दोनों बुड्ढा बुड्ढी पिलसणां है, उननै कड़ै ले जाओ थम। उस छोटे तै देवां सां, वो कुण सा कमावै सै? हाँ भाई, इस तरह टाडा है, नू बता दे ना, दाणे मन्नै किते बेच के आणे सैं के? मैं थारे खातर करता हूँ, मन्नै छाती पर धर के ले जाणे सैं। इतनी क्यों टेंशन ले रहा है? जिसलै खाणे होंगे अपने आप ले आओगे। हमनै नू बेरा है, मेरा लोग कमावै सै, हम खुद ल्या सकां हां। जुणसा ना ल्यांदा नै, उसनै जाके कह ले, म्हारे पै रपिये कोनी, ना म्हारे पै मांग्या करो। कोई बात नहीं बेटी। जो लाडला सै ना, उसतै कोनी कहे। लाडला तू सिर ना हो इनका, सिर ना फोड़ दे। अरे लाडला तू भी सै, तेरे के छड़े मारां सां, पैसे मार रखे सैं, और के करोगे? बता। लिकड़दे पै भी रपिये, बड़दे पै भी रपिये। इस घर में आण की टाल कर दूंगा बाबू। दूसरे मांगूंगा के मैं, नू बता दे भाई। यो बोलना समझदा है कोनी किमे। दो बात बालक नै कह दी तो। ये तो चाहवै नू सै कि इस घर तै लिकड़ जावां, रह लेवांगे। मूड खराब करे सै? जाओ, के काम, जाके आओ। ध्याड़ी जाके आवां शॉपिंग करने। कोई ना बेटा, चले जा। शॉपिंग में तेरा मूड ठीक होगा, ट्यूबवेल लगवाने तेरा मूड खराब हो सै। घणी ना बोल रहा है, सर पर ना चढ़ाओ, ना छाती कै लगाओ है। के छाती कै लगाओ? बालक जा बाहर, क्यां खातर टोकै था, एक बार नाट गया था तो कोनी पीसे होंदे तो दे ना देंदा। फिर मैं अच्छा काम खातर लेंदा हूँ पैसे, बुरा काम खातर ल्यूं सूं, मन्नै नू बता दे। राम जी का भी कोई भरोसा कोनी, सारे गोसे आले कर दिए, बता। बिरान माटी होगी, कुकर तो हारा लगाऊंगी। तेरे में किसे बात का लखण है के कोनी सै? के हो गया बेबे, के कर दिया मन्नै इब? तू कोड बर की आ रही है आड़ै? है यू ए काम सै के? तन्नै नू ए लखण कोनी, पहला काम कौन सा करना है और बाद में काम कौन सा करना है, एक एक काम नै लेके बैठी रह है। बेबे, तन्नै भी बेरा है, रात नै बारिश आ रही थी, सारे गोसे आले पड़े, सारे लिकड़े आले होगे। न्यू ए सोचूं थी मैं तो, इब हारा कुकर लगाऊंगी, इन्हें संभालण आई थी। तो 2-2 घंटे लाग्या करै के काम में? जुणसे काम कै लाग्गै उसका ही सिम जा सै, बेरा कोना के चुंबक चिपका राखी सै। तो बेबे, हो के गया, नू बता मन्नै के काम करना था, इब कर दूंगी मैं चाल के। वो लत्ते पड़े, वो कोड बै धोवैगी, हैं? तन्नै नू बेरा है, तेरा जेठ जी और ड्यूटी पर जागा। बेरा तो मन्नै ड्यूटी पर जांगे, पर लत्ते धोण का आज मौसम तो कोनी था, राम नै चौंधा भी इब लिकाड़या है। तो धो तो देंदी, काम एक बर ना और। तो जीजी, लत्ते तू धो ले रे, तन्नै तो बेरा है, बाहर भीतर के काम मन्नै घणे हो जा हैं। नौकरानी हूँ मैं, जो थारै आगै पाछै हांडी जाऊंगी? अपनी औकात में रह के बात करे, जो तेरी औकात सै, ठीक सै? आए गए घरां की, किमे लेण नै ना देण नै, या बोलेगी मेरै आगै। आए तू नू क्यां तै कहे, आए गए घरां की का के मतलब है? तो थारै है के लेण देण नै? नू देख तू कौन सा घर तै आ रही सै, भूखे घरां की। मेरे बाप का गरीब ब्योंत जरूर सै, पर इसका मतलब यो कोनी मैं आए गए घरां की हूँ। इज्जत म्हारै भी पल्लै है बेबे, थोड़ा सोच समझ के बोल ले, इतना नहीं बोल्या। जै इज्जत होंदी ना, तो सारे लखण पावै तेरे में। लखण तो बेबे सारे हैं, पर थमनै दिखते ही कोन्या, चाहे मैं कितना ही कर ल्यूं किसे खातर भी, किसे का कोई गुण शान कोनी। मेरे तै लेक्चर देण की कोई जरूरत ना सै, तेरे तै जुणसा काम कह्या ना, चुपचाप जाके वो काम कर ले। धो दे उन लत्यां नै। ठीक सै बेबे, एक बार घेर का संगवा आऊँ, फिर धोऊंगी। साइड तै सरक ले, तेरा तो घेर का हुंदा ए कोनी। बेरा ना अपनी किस्मत में के लिखवा के ल्या रही हूँ मैं। चाहे किम्मे कर ल्यो, किसे का समा ए कोन्या। सारे नू सोचै हैं, म्हारा काम मिनटां में हो जाणा चाहिए। मेरे कानी कोई देखे ना रह्या, मैं भी तो इंसान हूँ, मेरै भी तकलीफ होवै है, मेरे भीतर भी जी है। मैं किमे कहूँ हूँ, उस बात का जवाब भी देणा होया करै। चुपचाप खड़े खड़े सुणन लाग रहे। तो तेरी इन बातां के जवाब दूं मैं? कोई तुक तो कोनी बणदा यो। तू क्यां तै ना बणता? मतलब मैं पागल हूँ के? इतने टाइम तै तेरे गेल रहण लाग रही हूँ अर नू वेट करण लाग कद मैं, के तू मेरा होगा। अरे तेरा तो हो रहा हूँ फूफणी, मैं तो नू कहूँ घरां लेके जाणी थी, मन्नै घर तै बाहर कोनी आणा था, तन्नै तो स्कीम न्यारी ली आई। के स्कीम स्कीम लगा राखी है? किमे बात कहूँ ना, सोच समझ के कहंदी होंगी, नी आज तै पहले कोनी कही मन्नै या बात। हाँ मानू हूँ तन्नै कोनी कही आज तै पहले, दिमाग चाल्या पाछै करया कर आदमी इसी उल्टी सीधी बात। सुणगी? मन्नै उसतै कोई मतलब कोनी, चाहे मन्नै पागल कहो, चाहे मन्नै श्याणी कहो, बस उसनै काढ अर मेरे गेल ब्याह कर अर आपां न्यारे रहवांगे। हाँ, न्यारे रहवांगे। चंडीगढ़ सेक्टर 17 में प्लाट सै मेरा, उड़ै ले जाकर राख ल्यूंगा तन्नै। तो फिर क्या हो गया? उड़ै आ लेगी जड़ै रहूंगा। सुणगी? आगे काम मेरा है, आण तो दो। अरे तो किमे सेटिंग तो कर लेण दे, किते फ्लैट भी देखणा पड़ेगा रहण का। अक मुंह ठा के किसे के बैठ दूं? मैं आप ए एडजस्ट कर लूंगी वो सब किमे, ठीक सै, बस तम चालण खातर तैयार हो। हाँ, तैयार हूँ, चल। के चलणा है? और घरां के मन्नै बटणा रगड़ के भेजेंगे तेरे गेल्यां? धक्के मार के काढणा हूँ ना भी। इसतै बढ़िया हूँ चाल पड़ूं, इज्जत भी क्यों गवाई अपणी? तो उन्हें बता के थोड़ी ना आओगे कि हाँ मैं नू नू जाऊँ हूँ। हाँ चल फिर बैठ गाड़ी में, चालूं मैं इब्बे। कड़ै लेके जागी देखूं तन्नै। थम तो नू कहण लाग रहे हो। हिंदी में कह दी यार एक बार, थोड़ा टाइम दे दे, चाल पड़ूंगा, मैं नाटता कोनी। यार कितना टाइम तो मन्नै तेरे ते दे रखा है, और कितना टाइम चाहिए? घणा ए दे दिया। सही। देख, साफ सी बात या है कि मेरे बर्दाश्त नहीं, तू उसके गेल रहण लाग रहा है। सारा दिन मैं नौकरी करके ना तेरे धोरै टाइम काटूं हूँ, ठीक है? मेरी माँ तै मिलण घर नै जाऊँ हूँ, उससे तो मैं पाछै भी मिलूंगा। तो बन्नो भी घर नै रहंदी होगी, अक उसका न्यारा मकान सै। अरे तो कह दी मैं चाल पड़ूंगा, और कितनी बार कहवाओगी मेरे पै? बस तो इतना गुस्सा होण खातर ना कही थी मन्नै, अर मैं प्यार तै बात करण लाग रही हूँ, पर तम हो कि मेरी बात समझते ही कोनी। चलो ठीक सै, सारा सेटिंग करके ना आप फिर मन्नै बता दियो, फिर चाल पड़ांगे आपां बाहर। इस तरह का है, सेटिंग करके बता दियो। तब तो शिमला का टूर प्लान करूं इसके गेल्यां मैं। बस करो इब, तम भी ना एक बात के पीछे पड़ जाओ हो। नू सोचो कि जो कुछ करण लाग री, थारे खातर तो करण लाग री, ताकि तम मेरे तै दूर ना हो। मैं करण लाग रहा हूँ जो किमे करण लाग रहा हूँ, ठीक सै? तैं तो इस चोंच तै न्यारा किमे नहीं चला रही। तो दिमाग भी चला ले किमे। तो एक काम करो, मन्नै थारे घर नै लेके चालो, फिर उससे मैं भिड़ लूंगी अर कह दूंगी। जा, घर का बेरा कोनी तन्नै, जा। तो गेली थारे हूँ ना, थमने चालना पड़ेगा, मैं एकली जाके उड़े लड्डू बोचूंगी। लक्ष्मी बाई तो तू बण रही है एकली जंग लड़न की, ये मेरी क्या जरूरत पड़गी तन्नै, हैं? ठीक है, तुम उसके कारण मेरे की लड़ाई मत ना करो। कर लूंगा मैं, तू टेंशन ना ले। ठीक है। चल बैठ। आए बेटी, ए नू तो देख ले, दोफारा हो रहा सै। ये बर्तन बुर्तन सांझ का मांज ले रै ना, और कौन सा मांज लेगा? तेरी आसा कोनी पहले ही। बाबू, ये सारा दिन फिर नुए जूठे पड़े रहेंगे, मैं सोची एक बार मांज दे। ये फिर के इन्हें के बिसर सै, घर में घणे बर्तन सै। फिर के हो गया, बर्तन जूठे छोड़्या करें? और के हो रहा है इसका? सांझ का मांजेंगे, ये मांज लेगी तो क्या हो जाएगा? बहू की आसंग कोन्या, इब चक्कर आके गिर जा रिया। नू देख के टेम हो रहा सै, दोफारा। दिखे सै मन्ने तो किमे ना बिजली पड़दी, काम करण तै कोई ना मर रहा करे सै। ए बेटी, तू जाके आराम कर ले जा, इसकी तो आदत सै ढां ढां करण की। हाँ, मेरी तो आदत सै, मैं नू कहूँ माणस सुधर जा, घणी सिर पर ना बैठावे, ना सिर में खड़े करेगी। मन्ने नू बता दे, दूसरे के बाळक सैं के, अर अपणे ए सैं, इतना गेल ना दबा कर बाळक की। गेल दबाणा ना मन्ने इसका गोली मार दी, और काम तो घर में करना पड़ेगा, खांदी कोनी के ये? खाओ तो सारा परिवार ए सै, तू के गेल ना धरे सै, नू बता दे मन्ने। भूख लाग गई तो भोजन तो करना पड़ेगा। तो फिर काम भी करना पड़ेगा, जूठे भांडे के और किसे के सै, चाह बना के उन्हें पियोड़ी सै, मैं तो इब घर नै बड़ी थी। अरे हरी बीमारी किसे कह के आओ सके, बोड़िया के बता दिक्कत सै, ये के बर्तन सै, एक बरात गाड़ी सै उस पर भाई। एक बरात गाड़ी का के मतलब होया? एक चम्मच भी जूठी कोन छोड़न दिया करता मन्ने। इबे मांज दे, पाछे धरे भुंडे लागेंगे डोबरे, इब तो कोन कहंदा इसने। तो सांझ का मांज लेगी ना, तू मांज दे। क्यों मांज दूं? इनके जूठे डोबरे मांजूंगी मैं? हमने तो कदे म्हारी सासुआं पे भांडे मंजवाए ना म्हारे जूठे, और कदे मांज भी देती तो तू सिर पर चढ़ जाया करता, अक मेरी माँ तेरे जूठे बर्तन मांजेगी के? घणा भाषण ना दे, अपनी बेटी मान ले, बढ़िया रहेगी, आप इन्हें भी दो टूक ढंग तै मिल जाएंगे। टूक मिलण नै इबे के हो रहा सै, हाड गोडे मेरे दाऊ चाले सै, और इसका भरोसा के सै? या तो बड़ली बहू अच्छी सै, सेवा पानी कर दे सै। अरे बड़ली भी अच्छी सै, या भी अच्छी सै, मैं तो कौन सी मैं कमी कोन काढ दे स्याणी। मैं सोचता भाई कमी काढे सै। तो कमी ना काढे ना, तो मेर भी मत लिया करे एक की। मेर लेण में तो सही बात कही सै, गलत कोन कही मन्ने, कदे सोच दियो। गलत ए सै, खावा पीवा ना जी पाछन कोनी धरे जी, तो ठंडा ले, वे कुरकुरे ले, खाई जागी। बीमार तो या ना रह तो मैं रहूंगी और। एक आगे पाछे कुरकुरे वाली बात है। हाँ, तो खा सै तो कहूँ सूं। अरे साल 6 महीने में 10-5 रुपया मंगवा ली भी घर में चीज कौन सा बालक पे, तो कौन सा पहाड़ टूट गया, नू बता दे मन्ने। पहाड़ भी ना टूट्या, बाहर की चीज हमने खाई थी कदे? तेरी तो झां झांकण की आदत सै, फेर नू दे। हाँ, मेरी आदत सै झां झांकण की। क्यों फालतू बोलै सै खामखा? फालतू भी मैं नू बने अपने, फेर नू कह देगी, बहू मन्ने किमी कह सै, बहू मन्ने किमी कह सै। हैं? या ढंग तै को बोल ना, बहू के बोल थी? हाँ, गोली मारूं सूं मैं बहुआं कै। तू मेर ली जाइए, नुए सिर पर बैठेंगी, फेर क्या ना काम करेंगी। सुणे है के? सुणे है? आ जाओ, आड़े हूँ। तै भी सारी हाण काम कै लागी रह सै। तो और के करूं? देर आराम भी कर लिया कर। हाँ, इस घर में आराम ना मिला मन्ने। चाला हो रहा है, के बात है? वा छोटनी कड़े गई? उसने काम को मानदा कोनी के जमा ए? महारानी सर का ओड्डा लेके पड़ी सै, अक सर दुखै है मेरा तो। यू काम मेरा ब्याह राखा सै, मन्ने तो करना ही पड़ेगा। क्यों सबने नू बेरा सै, क्यों इस घर की बड्डी बहू मैं ठहरी। फिर तै ऐसा तो फिर सारा काम तै करेगी, हैं? माँ ने कोनी दिखे? उसने तो दिखे कोनी, वा तो मन्ने बेरा महारानी ल्या राखी सै। मैं तन्ने को काम करया ना कर, तेरा सर में कोनी दर्द हो के, तेरे हाथ पायां में दर्द कोनी हो, तू भी ओड्डा ले सकै है। ले रखा सै ओड्डा, चाहे तो इन तै न्यारा हो ले, मेरे पै ना धंधा फूक्या जांदा सारा का, किस किस नै ओटूं मैं? अरे मैं तो राजी सूं कि इन तै न्यारा हो जाऊं, पर के करूं बाबू, इब्बे पहली इब्बे के होगा भाई, गाम राम के कहेगा, न्यारे होके बैठ गए। अरे ब्याह दिए थे, दिए न्यारे हो बस। बाबू नै चूल्हा में फूक दे, बाबू बैठा रहेगा ना, इतना किम्मे करके ना खाया जाओगा अपणे पे। देख सनी, जिस तरह तेरा जी करे ना, उस ढाल कर ले। मैं तो तेरे कहने की बाट देखूं था कि तू कद कह, मैं कहंदा थोड़ा अच्छा ना लागूं। हाँ, यू जो सारा बुराई का पहाड़ सै ना, मेरा सिर पर धर दे, मैं ढोई जाऊंगी इसने। अरे तन्ने मेरे ते तो कह दी, ये मैं तो कह दूंगा घर क्यां नै, ये तेरे कहे बिना मैं कुकर कह दूं उननै के न्यारे हो जाओ। क्यों तन्ने कोन दिखदी? अक काल नै बालक सीलक भी होंगे, दवाने जोड़ने भी पड़ेंगे, यू घर खर्च भी चलाना सै। तो यो घर न्यारा न्यू थोड़ी न बनाण लाग रहा हूँ, पागल थोड़ी न सूं, न्यू ही बनाया होगा अपनी खातर। ठीक सै। दिमाग तो लावे ही कोनी, सारा आप आपका गाई जागी। तो गाऊं भी कोन के, मेरा छो उठ रहा है। पहला तो घर का धंधा फूक के आई हूँ, इब यू फूकना पड़ेगा, इब जांदे फेर बर्तन होए पाओगे। ठीक सै, घर ना बात करांगे, और बात के करने लगे, न्यारे होवांगे। बस मन्ने तो या कह दी, कह दी। मैं नु कहूँ, इब तेरा छो है, इब तो तू ये बात करे लेगा, फेर पिंगला गाओ बाबू बोलेगा। चुप चपला चाल के ना बात कर ले, चाहे तो न्यारे कर दे, और ना इस गाम में तै लिकड़ ले। गाम में लिकड़न की कोई जरूरत कोनी, कड़े जागी गाम में लिकड़ के? जिब यो घर बना रखा, खर्चा लगा रखा, कित जावां? हाँ, तो न्यारे डोबरे टेक ले, मन्ने कह दी ना, मैं मेरा करूँगा कि उस बन्नो का करूँ। तो ठीक सै, तो कह तो दी इब, हो लेंगे न्यारे, और को तन्ने लिख के दूं इब? मेरे ते तो कह दी, घर क्यां ते भी चाल के कह ले, जब काम चलेगा। आ जा तो इब, क्या अड़े बरड़ाई जागी। चल। सवेरे टम टम कर रहा था, ये चुंदा खोल दिया। अच्छा। ताऊ राम राम। राम राम बेटा, राम राम। कित हांडण लाग रहे हो? भाई बलबीर कान जा रहा था, बैठा था उड़े। अच्छा, वो घणे दिनां तै ना एक बात चल रही है दिमाग में। बात चल रही है? अरे वा भी घणे दिन तै, के बात है भाई, बता। वो सोनू भाई, मैंने एक छोरी गेल देखा था। तेरा दिमाग ठिकाणा सै कोन्या? हैं? किसकी बात कर रहा है भाई, तू तो देख ले। तो बेरा, मैंने सोनू की बात करूँ हूँ, और एक बार नहीं, तीन चार बार देख लिया उस गेल्या मैंने। मैं तो नू ना बता रहा था किते घर खराब हो जा। बेटा, सोनू ने किमी ओली सोली ते आगे कोई कही हो बात है, कोई दुश्मनाई हो तो बता दे, झूठे नाम नहीं लगा कर। मेरी के दुश्मनाई होती ताऊ इसमें, मैं थारी सूं खा के कहूँ हूँ। ताऊ तू तो समझदार सा है, बाढ़ आन तै पहले इस घर ना बचा ले, कदे डूब जा। भाई, या बात तो बेटा ठीक सै, ले तन्ने मेरे काना में घाल दी। तो मैं भी तो चाहूँ म्हारा घर बच जा, हैं? मैं क्यों खुद का घर खराब करवाऊंगा? बेटा, एक काम करी, फिर इस बात का जिक्र ना करी किते, ठीक सै? तो जद्दे मैं थारे धोरै आया हूँगा, मैं तो कद का किसे तई बता देता, भाभी धोरै चला जाऊंगा मैं तो। ना बेटा, इब कित्ते कोन बतानी। सही कह सै, बाढ़ आवे ना जी, प्रबंध करना चाहिए आदमी ने भाई। और तो समझाइयो भाई ना, चालूं फिर मैं। ठीक सै बेटा। ठीक सै, तो राम राम। हे भगवान, किसा टेम आ गया, इसे संस्कार तो कोन दिए मन्ने मेरे छोरे तै। देख कड़ै गोसा सिलगा रख्या सै, वो आ रहा के आग लागी, उसमें सिलगा दे रे कसूणी। सारी हाण उल्टे काम करी जागी, एक भी सुर का काम कोनी आंदा इसने। छक लिए समझा समझा के ने बेसुरी। आ जा, तेरी एक कसर रह रही थी। के हो गया, इब बोलेगा किमे? के कसर रह रही थी, बोलण जोगा ए कोन्या। क्यों, इसा के होगा? अरे इसने छोड़ो, किसा के हो गया ना हो गया, म्हारी सुन लो पहली। तू बता भाई। बतानी तो या है माँ, हमने कर दे न्यारा बस। न्यारा? बेटा, के बोले है तू? न्यारा होके कित जागा? बेटा, बुढ़ापा में के दिन दिखावे सै, क्यों खराब माटी करे सै? ये थारे लखण सै, थम जिब देखो ये दिन, हैं? या काम करी जा, मैं खर्चा दी जाऊं, यो घर सही चाली जागा। भाई, काम तो सारे करे सै बेटा। कौन करे है बाबू? ओहो। ए बेटी, बंधी बुहारी जिसी होड़ ना होंदी है। बस हम रखदे तो कोनी। किलो आलू लियाओ, 10 रुपया प्याज टमाटर बन गेर ले, सारा कुणबा यूं देख लाट साहब, करे कड़ा हांड के आया सै। हाँ भाई, के चाल रहा सै? क्या हो गया? तेरे तै बूझूं सूं, के चाल रहा सै, नू बता दे। इसने बता दे ना। हाँ? भाई, न्यारे होवां हां। मैं के सलाह तेरी? अच्छा करूंगा, पर इस तै मन्ने बात कर लेण दे। के बात कर लेण दे? भी इस तै न्यारी भी किम बात सै के? कौन सा भाई वो पार्क में घूमे सै? हाँ? वाह, जिस गेल्या ब्याह करूंगा, जिस गेल्या मन्ने रहना है, और न्यारा मेरी ओड़ तो भाई आज के इब्बे हो जा। तो ब्याह करण आया कौन सा है? मन्ने के बेरा कौन सा है, मेरे तै बूझ के ल्याए थे। के बोलण लाग रहे हो तुम? लखण तो सै ए कोन्या इसमें, अर कानां के पर्दे भी मन्ने किते ला के दान दिए ही। सुणी कोन्या एक बार की, प्यार करूं मैं उसतै। कदे ना करे, कदे प्यार है, हाँ? या ब्याह के लिए रखी, इसके लिए प्यार कर ले, इसमें के गुण कोन्या? गुण तो इसमें सारे हैं, बिटोड़े थे इनके, थिवा थिवा के बेच दिया करो, थारा भी काम चाल जागा। या सै किते लेके जाण जोगी गेल्या, गवार ल्या के मेरे बांध दिया। कितनी फालतू बोल रहा है, कोई शर्म लिहाज कोन्या, डूब के मर जा जगह पावै तो किते। क्यों नाक कटवावै सै म्हारी? मर तो मैं उसे दिन गया था जिस दिन इस गेल्या फेरे दुआए थे बाबू। ठीक सै। जी गया था हूँ, नू समझ ले, सारा काम करे सै, बटू भर की बहू सै। अरे बटुआ नै धरे रहण दे, इब मेरी सुण, न्यारे होवां सां, इस बात का किमे फैसला होगा कोनी हो? अरे न्यारा ही है, मन्ने आड़े रहना कोनी, मैं तो बाहर रहूंगा भाई। लिकड़ जा ठूंठ तै, बड़ ना जी फिर आड़े। तू किसके सहारे रहवे है? चाल अपने ढोबरे न्यारे। हाँ, बस, हम भी न्यारे सां फिर। हमने माँ बाप की रैली काढनी है, काढ दे तसल्ली तै। म्हारी रैली लिकड़ रही, उसका कुछ ना दिखता। हाँ। इनकी क्यां तै रैली निकल रही है? रोट थाप के खुआण नै छोड़ के जाण लाग रहे रे। इसने छोड़ के जागा एकली नै, या तेरे सहारे रहंदी होगी घर नै, नू बता दे मन्ने। कित्ते चल्या जी, पार कोन पड़े, कित्ते याद करा लिए, आखिर में घरे ओटेगा। तेरी मान कै तो घणी ए पार पड़गी बाबू। अरे इस घर में मन्ने रहना ए कोनी, यो घर सै के? अरे तो न्यू मान जा, बढ़िया लगा। बस, बैठा लिया सर पे, कर गया हो खड़ा आज। नाट्या करदा जिब तो, मैं मखा इसने संभाल ल्यो, संभाल ल्यो। ना भाई, के करे सै? काम पे जा, सीधा जा, सीधा है, आ गयो। फिर हमने के नू कही सै किते गुलगुले खा ले किते किते, याद करवा ले अपनी। ठीक सै, हमने बता दी ने, न्यारे होवां सां, तेरी मैं अर मेरी लुगाई परले घर में रहवांगे। अरे तो हमने कौन सा रखेगा, न्यू तो बता दे, वो तो चला गया। माँ। तेरे भरोसे हम तो। मेरे भरोसे ना रह, इसकी तो पहले ए संग ना रहंदी, कितने टूक पाथ के खुआओगी तुमने या? ये कहण लाग रहा तू? सही कहण लाग रहा हूँ, जो थमने सुणी है। अरे बेटा, दो ए तो रोटी खावांगे। चाहे ढाई खाओ, मन्ने कोई मतलब कोनी, ठीक सै? कुआं में पड़ो, झेर में लिकड़ो। चालन छाणी। ठीक सै भाई, थमने करणी सै ना, अपनी मन की करणी सै भाई। तू भी चली जा, तू आड़े के करेगी फिर एकली? माँ, किसी बात करे है तू? थारे बेटे ने तो दुत्कार ए दी मैं। अर मेरे खातर तो थम ए मेरे धर्म के माँ बाप हो, थमने छोड़ के मैं किस तरह चली जाऊंगी? मैं आड़े रहूंगी थारी गेल अर थारी सेवा करूंगी। थारे बेटे होण का फर्ज मैं निभाऊंगी। हाय बेटी, जो म्हारा जामोड़ा था, वो तन्ने छोड़ गया और हमने छोड़ गया। बेटी, तेरी जिंदगी खराब हो जाएगी आड़े एकली की। और ठीक कहवां हां, तू तेरे घर नै चली जा। ना बाबू, आड़े रहूंगी मैं थारे धोरे। वो बेशक छोड़ के चले गए हो, पर मैं अपनी जिम्मेवारियां तै पीछे ना हटूं माँ। देख बेटा, म्हारा के आज सां काल कोनी, म्हारा खातर क्यों अपनी पूरी जिंदगी खराब करण लाग रही सै तू? जिंदगी बहुत बड़ी ना बेटा, माँ, न्यूए ना कटेगी। या जिंदगी मैं अपने माँ बाप का नाम करना चाहूँ, इसमें खराब क्या होती? जब माँ बाप अपनी औलाद खातिर इतना कुछ कर सके हैं, तो औलाद के इतना भी ना कर सकती? बेटी, हमने तो माँ बाप वाले फर्ज निभाए कोनी तेरे गेल। सारी हाण तन्ने कोसी जांदी, गाल दी जांदी, सुणाई जांदी। कदे बेटी तो छोड़, बहू ए ना समझी मन्ने तू। और आज तू इतना बड़ा त्याग करण लाग रही है म्हारे खातर। बेटी, मन्ने माफ कर दे मधु। ना माँ, आज हाथ जोड़ के शर्मिंदा ना कर। ये हाथ तो आशीर्वाद खातर उठने चाहिए, ना कि बालक आगे जोड़ने चाहिए। रो ना, तू चुप हो जा। देख लाडो, आज तो तू मेरी बेटी है, बहू नहीं। देख, काम पूरा हो गया हो, ये दूध भी पी ले, ना रोटी खाई तो ना दूं। अरे नू देख कितना फायदा हो रहा है, घर में सारा काम कर ल्यूं, ऑफिस में जाण की जरूरत कोनी। और के, अरे टेंशन भड़क कोन्या ना, जाए तो काम कर लो ना, तो पहला कितनी टेंशन भड़क रहा करती, ऑफिस का भी काम रहा करता और घर का भी सारा नू का नू पड़्या रहा करता। और बातां तो छोड़, नू बता, तै खुश है ना आड़ै रह के? मैं तो बहुत ज्यादा खुश हूँ, आपने दिखदी कोनी के? वो तो मन्ने तू दिखने लाग रही सै। और आज एक काम और करांगे, बस थोड़ा काम और रह गया, फिर तन्ने मूवी दिखा के ल्याऊंगा। सच्ची में? और ये माँ बाबू की तो टेंशन सै कोनी, कि उन तो जवाब देणा पड़ेगा कि उड़ै जावां हां, अर यो करके आवां। किस टाइम की है? किस टाइम की? रात का शो है, रात ने देख के आवांगे। अच्छा, फिर काम कितणा रह गया? बस हो गया काम तो थोड़ा, इतने तू तेरा काम है वो सुलटा ले, रेडी हो जा सट देणी। कौन सी साड़ी बांधूं? जो सारी तेरे पै अच्छी लागे है, तेरा जी करे, वा बांध ले। ठीक है। ठीक है। ये भी दूध ने पी ले, ठंडा हो जाएगा। ठीक, ठीक है, मैं पी लूंगा, पी लूंगा। माँ, ले बैठियो। ए राम। ले। ए बेटा, तू भी सब दिन दुखी होई रह सै, जान का काम हो जा सै। माँ, के दुखी होणा होता? इब किमे आराम लाग्या कि नहीं लाग्या दवाइयां तै, नू बता। बेटी, दवाइयां का तो देख मन्ने बेरा कोनी, फेर तन्ने इतनी सेवा करी, मेरी तो माँ आत्मा सीळी होगी, ना तो मर जांदी। अरे आ जाओ बाबू। भाग आळ्यां ने मिल्या करे सै। न्याल होगे। अर बेटी, वो सूट आ रहा सै ना, और तेरी चाची कह के गई थी, उनका ब्याह सै, देणा भी सै टेम पे, ला ले टाके उसके। दवाई दुई तेरा बाबू दे देगा। ठीक सै माँ। बाबू, किमे चाय पाणी बणाऊं? बस बेटी, ये भी बात आप थी, ये तो टाके टूके लगाओगी। तो के बात होगी बाबू, टाका तो और 10 मिनट पाछे लगा लूंगी। बताओ, कहोगे तो बणा दूंगी। ना, थोड़ी देर रुक के पी लेंगे, टेम भी ना होया सै चाह का। और बेटी, टेम पर वे सूट देणे सै ना, वे तैयार कर ले, उलाहणे के काम ना हो। दवाइयां का वही रोजगार सै तेरे धोरै तो, उनका सारा ही म्हारी दवाई पाणी, इस घर का खर्चा चाल रहा सै। ठीक। कर ले बेटी। ये हो संस्कार। बहू ने सेवा करण में दिन रात एक कर राखी सै। और एक देख म्हारी औलाद, खुद की जामोड़ी, बोले मैं तो और कोई पसंद सै, आप इन छोड़ के चल्या गया। क्यों गेलड़ी बातां ने याद दुआओ सो? अर ऊं भी भूल्या के जा सै किमे। मधु ने देखां सां नू तो सब किमे छाती पर चढ़ जा है। अक देख, इसने अपणे खातर अपणी जिंदगी खराब कर ली। ना तो सारी जिंदगी पड़ी इसके धोरै, या ब्याह भी कर सके थी, पर ना, मैं तो इसने सारी हाण निरभाग सोच्या करती। अर देख, म्हारा थूक भी हाथां पोट है। इसी इसी बेटी तो भगवान घर में ही पैदा होया करे, और हमने बहू के रूप में बेटी मिली है। स्याणी, ठीक कह सै तू या बात। खोटे इसने के करे थे, अपनी तो सेवा होगी, इसका भी कोई होणा चाहिए। देख, हैं? बात तो थारी सही सै, अपणा के सै, जो तड़कै मर जावां तो इसका कौन रुखाळा सै? हाँ, अरे, अपणे खातर जीण लाग रही सै। तो आप ही इसे संस्कार कोनी दिए छोरे तै? देख, वक्त ने कड़ै ल्याई खड़े कर दिए। हाँ? किमे न किमे पाछले दूसरे की जामोड़ी म्हारे धोरै सै, म्हारा जामोड़ा और किते सै। हे भगवान, मत ना खेल खिलाओ हमने इसे। के बेरा, के पाछले जन्म में इसे कर्म करे थे आपां ने, जो यो दिन देखणा पड़्या। अर इस बिचारी का तो के कसूर सै, बस अनपढ़ तो सै, कमाई में, काम करण में सब तै आगे रहवै है। किसे के कांडा लाग जा तो इसका इतना जी दुखी पाओ, इसने इब्बे ठीक कर दूं। बस। पर म्हारी औलाद, मैं तन्नै कहूँ मालिक, इसी औलाद किसे ने ना दिए जो अपने माँ बाप ने ना समझे। मत ना टेंशन करे, किमे बणेगी, बात बणेगी, के किसे के बस की सै, किसे के बस की कोन्या। और भगवान का देर में अंधेर कोन्या, देर बेशक हो। बेरा कोनी, म्हारे नाम का ही अच्छा करे है, अच्छी बात आऊंगी। म्हारे गेली कोई बुरा करे ना, उसका आगे बुरा जरूर आगे होगा, इसी बात नहीं सै। के बेरा वो दिन कद आओगा। कड़ै फंस्या सै जाके ने, कड़ै बुद्धि खोई सै छोरे की, देख। अड़ै बैठे बैठे के मंत्र पढ़न लाग रहा है? तन्नै बेरा है ना, नौकरी छुट्या पाछै बहुत दिक्कत हो रही है। चल, तेरी दिक्कत का सॉल्यूशन मैं कर द्यूं हूँ। वो तन्नै गेट दिखै ना, उड़ै तै राही राही अपणा घर नै हो ले जा। के बात करण लाग रही तू? पागल पुगल है? मैं पागल कोनी, पागल तो मैं बण रही थी, इब तो मैं स्याणी होई हूँ। बोलण तै पहले कुछ तो सोच ले। तन्नै न्यू बेरा है ना, पीछे मैं कुछ ना छोड़ कर रहा, सारे रिश्ते खत्म करके आऊं मैं तेरे धोरै। अर तू भी न्यू करेगी, कित जाऊंगा मैं? अरे, मेरी मुश्किल घड़ी है, यो समय तो कट ए जागा। बुरे दिन आए हैं तो अच्छे भी आवैंगे, पर तन्नै तो इस वक्त तै पहले अपना रंग दिखा दिया। जब तन्नै अच्छी तरियां बेरा है कि तेरा बुरा टाइम चल रहा है, तो तू मेरे गेल रह के मेरा बुरा टाइम लाणा चाहवै के? मनहूस किते का, जद तै जिंदगी में आया ना, जद तै बुरा टाइम देखण लाग रही हूँ। और के करके मानेगा? मार के छोड़ेगा के मन्नै? बेशरम देखे, पर तेरे तै तले तले। अरे इतनी होणा के बाद नै आदमी अपनी शक्ल नहीं दिखा सकता, और तू मेरी आंखां आगै बैठा है। इसतै पहले मैं थाने में फोन करूं ना और पुलिस नै बुलाऊं आड़ै कि कोई लावारिस आदमी मेरे धोरै आके रहण लाग रहा है, तन्नै 2 मिनट में गेर के ले जाएंगे गाड़ी में। इसी नौबत ना आवै। आज के बाद ना मेरी शक्ल भी कोनी दिखण नै मिलै। हाँ तो जा ना फिर, मैं भी छिक्की बैठी हूँ तेरे तै। ये चप्पल काढ, जा, मेरे रुपयां की है ये। आ जा आड़ै मुंह ठा ठा के न, रुपया आला आदमी देखी नी और गेल गेल हो ले हैं। ओड़ै रुक जा, भीतर ना बड़ जिए। बता दिए तेरे तै, इब घर दीख गया तन्नै। गलती होगी बाबू, मन्नै थारी बात माननी चाहिए थी। बहक गया था मैं, मैं भूल गया था अपना परिवार तै बढ़ के कुछ ना होंदा। माँ बाप ए सब कुछ हो हैं। मन्नै माफ कर दे बाबू, मेरे पे बहुत बड़ी गलती होगी। जिंदगी में कदे इसी गलती दोबारा नहीं करूंगा। तू चल्या जा तो बढ़िया रहेगा। तेरे तै कह दी है, माँ बाप तेरे खातर उसे दिन मर गए थे जिस दिन तू छोड़ के गया था। ठीक है, अरे गलती म्हारी होगी, तू पढ़ा दिया, लिखा दिया, तेरे जन्म दे दिया, नौकरी लगा दिया, अपणे पां पै खड़ा कर दिया, और उसके बदले में तन्नै के सिला दिया? हाँ, एक छोरी खातर तन्नै माँ बाप छोड़ दिए, एक परिवार छोड़ दिया तन्नै। के बात होगी? मन्नै कही थी ना, धक्के खा गया होगा। तेरे खातर तेरे माँ बाप का दरवाजा बंद है और चल्या जा, घणा बढ़िया रहेगा। ये माफ कर दे इसनै, पहला बाप होगा इतिहास में जो बेटा का कत्ल कर देगा। चल्या जा। मार दे ना बाबू, तू मार देगा ना तो भी मन्नै स्वर्ग मिल जाएगा। तू नरक में चल्या जा, चल्या जा तो बढ़िया रहेगा। हाँ, नालायक है। एक बिराण घर की जाई बेटी, वा म्हारी सेवा करे दिन रात, और मेरे खुद की औलाद नै हम दूर कर दिए। इस बेटे की इसी औलाद की जरूरत कोन्या।